ରାତିରେ ଏଇଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିଶେ ନୁହେଁ ନା ଲାଇଟ୍ 450 ନା 450 ଆଉ ଏଇ ନାନୁ ତାଙ୍କର ସେଇ ବନ୍ଦର ଭଳି ମୁହଁଟିକୁ ମୁଖକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ନାନୁ ଏପଟର ଖାଇବା ସହ ସେପଟ ତାଙ୍କର ମୁହଁ ପରିଦର୍ଶନ କରୁଥିଲେ ନାନୁ ନାନୁ ଏଇଟା ସ୍ମାଇଲ୍ ନାନୁ ନାନୁ देखो सी खाइया दोस्त बिजी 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 धन ये मोबाइल का नानू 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 डू यू लव मी हेलो हेलो नानू नानू हेलो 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 तो करूनी कोन आजी नानू नानू टिंग टिंग नानू टिंग नानू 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 टिंग नानू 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 एटी छोरी नानू टिंग टिंग नानू बस नानू सुंदरी ओ माय गॉड नानू तो मैं कितना सुंदर हे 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 ए लो ए दिबा बोलते सजो ही पड़गु हे तो कुरकुरी दे से कुरकुरी खाइयो दम देखी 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 नानू पड़े है नानू এটা তো জয়টা একটু দেন এই নে এই জয়টা কাড়ি পারলাই এই नानू মোবাইল মিলছে কি এই ভাই ভগবান পিতো কোন লো সে পড়াটা দেনা লাউ এটা কলা দিয়ে আমরা আইডো করা এই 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 বাবা দেখ করব তুমি তো এটা তো ডিপটো ভ্যাসলিন জিও বেশ কই একটু দিন পরে কি দীপিকা দেখি অনুষ্কা কো সিলাই মেশিন শিখি দাও বঢ়িয়া बहुत এইখানে ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଯାଉଛୁ ଆମ ନାନୁର କେକ୍ ଆଣିମୁ ଆଉ ମମି ଏମିତି ସବୁ ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ନେଇ ଆସିଛି ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଯାଉଛୁ ଭାଇ ଭଉଣୀ ମିଶିକିନା କେକ୍ ଆଣିବା ପାଇଁ କେକ୍ ଆଉ ବେଲୁନ୍ ଅଲରେଡ଼ି ଆମେ ମଗେଇ ଦେଇଥାନ୍ତୁ ଆଉ ମଗେଇ ସାରିଥିଲୁ ଆଉ କିଛି ବେଲୁନ୍ ଆଣିବୁ ବାସ୍ ଦୁଇ ଜଣ ଏବେ ଚାଲିଲୁ ଏଇଟା ସତ୍ସଙ୍ଗ ନା ଓ ୱାଓ ରାତିରେ ଏଇଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିଶେ है ना लाइट हुए बोर्ड लिखा हुआ है 2 तारीख में ओपनिंग है ना सब अच्छी नानू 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 हे बे अट्टा खाऊची नानू एठी अट्टा खाऊची बे नानू এই অট্টা নানু नमस्कार गुरुजी पुष्पाख्यतं समर्पयामि गुणसादि देवता पुष्पाख्यतं समर्पयामि नमामि ओम ब्रह्ममण्डले स्नाने बोसर ओम ब्रह्ममण्डले कृष्णवरद्रं पुष्पाणि बोसर सर्वाभरणस्य गन्धः मारियो बनेला बनेला हैप्पी बर्थडे टू यू ता पाटोडी लगे दे खाइयो ए भात भाबे भल लागे मते छुआ के ना पाटो लगे दे ये का हो दे कुत्ता से किने मु थरो बॉगी दे से कितो किनो ना वो बुढ़िया कोरोना काई हमरो काम मिस पिता ये इतना बॉबी बॉबी